अहम ख़बर है हवासा शेयर कंदासीं कंदकोट का 10 महीना अगवा थी वियल नाज़िया खोसो ऐं संदसि न्याणी कोसर बाज़ियाब थी वियो है। अमासा ख़बर शेयर कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ है। पुलिस पारां औरत ऐं न्याणी के कचे में मुक़ाबले बाद बाज़ियाब कराइण जी दावा कई वई है। मुक़ाबले दौरान ॾोहारियुनि ऐं पुलिस में फायरिंग जी ॾेवट थी है। जवाबदार फरार थी वियो है। ख़बर अमासा शेयर कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ है। कंदकोट में 10 महीना अगवा थी वियल नाज़िया खोसो ऐं संदसि न्याणी कोसर बाज़ियाब थी वई है। पुलिस पारां औरत ऐं न्याणी के कचे में मुक़ाबले बाद बाज़ियाब कराइण जी दावा कई वई है। मुक़ाबले दौरान ॾोहारियुनि ऐं पुलिस में फायरिंग जी ॾेवट थी है। जवाबदार फरार थी वियो है। अहम ख़बर है कंदकोट का हवासा शेयर कंदासीं 10 महीना अगवा थी वियल नाज़िया खोसो ऐं संदसि न्याणी कोसर बाज़ियाब कराए वियो आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ न्यूज़ रिपोर्टर अहमद अली मुग़ल खां। अवासा ख़बर शेयर कंदासीं। अहम ख़बर है कंदकोट का 10 महीना अगवा थी वियल नाज़िया खोसो ऐं संदसि न्याणी कोसर बाज़ियाब करायो वियो है।